तनी अपना समधि के है, समधियो कहियो हमर बेटियो खाई तो मोटा को पाकल है हम हटे पाकल के उ त कर अरे दादा गिर रे ए देखा तू अपने से गिर लो हमने तो गिरई है तुझे खाल काहे के बता ना खाल काहे के बा जाके मोदी ले पूछो हराम के मोदी देखा बाबा के नाम हम बाबा के जाई पूछे जाई ए बहनी है बनवैले रोडवा उहे न हुआ ओ उलावा हां उहे तो ठेकेदार बनला मोदी बनाता ओ काम करला मार दे मार हमरा मार गाड़ियों में बैठ के सीट खाने झगड़ा कर फिर पीछे लग गइल तू कहां गयो तन दिखाओ का ले हो अरे यार सब आम हटे बार पेड़ पे के बन लड़की के है तने अपन समधि के खियायो खाती के अपन बेटी के खियायो खाती कैसे रहेगा आम नहीं खूखले जिंदगी में आम लोग से डरते हैं हम लोग बहुत पिप्पुल बहुत अरे आम लोग ना हो ई खाए वाला आम हटे पकलइले बाड़ू आम लोग आंगुल साफा चौपटे भी काम पीछा कैसे छोड़ दे वो जेके खोजी हमरा के तू हमारा घर के थोड़े हो कम तो जाता ही तारे माई के जाते छीन लो आई हां हमारा रास्ता में ओयो तो माई को जे बोटी काटम तो छीन ली तू साफा चौपटे लगाते बतावा ना गाड़ी के उतरल बानी तब के पीछा लागल में पीछे कोनो काम बात ना चिन्ह तर उतरना का लेबू कुछ लेबू त ना त पीछावा खाक लागल बारू भला पीछे छोड़लस दबा अब जल्दी से हम निकल जाइब बताओ हो कबे के इंतजार में बानी जारी कब आई हाता हम लिया हो चू सब ओकरा कितना आनंद मिली बेटी देखो आम खाए ओसो नाम हम देख रही नहीं खी लीचियों को फेल कर ले रहे हो छिनरी ओ भाई रे छिनरी कोनो रास्ता तो के नाम चल गए आबिल का ए इनको आवे जा रास्ता आगे बगल बा त पीछे बगल काहे गइले है का दिक्कत बा कोनो कैसे तो गइल है ना हमर के उठाओ काम है का शरीर में हुप नहीं है का खून बा खून के कमी बा बोल का कर देबे अम्मा वाली के देख लो काहे मरली हो अम्मा वाली के कौन माली के अब अरे जवान मरलू के हम कान जरना गइल कामल है अरे कौन माली के बड़का वाली के हां तनी जोर के लगा चुम्मा दे बता दो चुम्मा देंगे अरे आप कैसा बोल कोई ना बस बहू हम आ देखो हम जाओ साहब करी हाय तो जा बाजार में से ना बड़ा मेहनत से एक घंटा जब बैठल बन लेम ना हो सर पेशाब करे लेकिन मार खाए ले साड़ी पहने रहे साड़ी लवा साहब बुझबू क्या हो का कौन आयो बुझू हाथे को हम पेड़ पोला की साड़ी में होला अरे साहब कहीं दूसरा आके देखे तू दूसरा बात कर होला होला ओला ना ए जे रुका इंतजार कर जाओ आई तो चल जाई हम रात आई अकेले आनी बुनी आई तुम का करम कहीं मोटर देख ले बोलू का ना हो आम वाली रहे छिनरी सबते तोर माई के बता खोज देखो कैसे तू ना दे हली ओए हो हमारा मामा रे छिनरी पटिया फाड़ दे कैसे हो एक घंटा की दास एक जरा सबर के फल मीठा होला खा के देखो मीठा बाकी खाता बा जब देखा छुए हमर सब खाती हमर रेती खाती जा फटे अगर एक छू दे तो आई हो मामा अरे दादा ये जा ले समझ गादी हो तो हम का कर एगो दे दे तो घर जेबू तो हो जे कहल तो छेका लगे बोल रास्ता ओ जा हमारा एरिया ना रहे हम दे आएगा ही कराता सीखे नहीं कराता छिनार गंगे एगो आम लेके खाए के पैसा कराटा सीखे के पैसा बाटे हरामजादी ये हक दे मामा पे हक दे ना लेहिब थूक के खानी जाएंगे थूक के कहन तो ना भूत का तो हम का करेंगे बड़ा डर बड़ ए सब हाय देखो हते तन की चौर के बतावे बोल रही हाय देखो केतका आम ले लेबाई केतका लंगड़ा हम चोसा ए केकरा घर के हाउ ए बहिनी हम अपने लड़की के जतनी आओ जे बिनी ओकरे न होई हो हाय हो अरे बा अब ले ला ले बोल ले ला दोगला सर भाई अरे पागल है वाली से कहा के पागल हो रे दोगला ए पागल भाई हम छिन के भाग गए अच्छा तोहरे मां गज ले ले का ले ला सीधे
बिया गुलाबी गुलाबी साड़ी गोरे गोरे पतर में पागल बिया बाकी पागल हम यार आए रही ई करे खातिर हम जाने के घर के या पूछे ने ई करेला कि ई करेला ताकि हम गुलाबी गुलाबी साड़ी करब ना हमरो के मरले या पैसा हम जब जात रही होरे ना तो पागल बिया तो सुन ना वहां में खोज रही अरे है का आम बाटे छिनरो लेके भाग गेल उ सब खत्म हो का हाथ काट के खोज रही सास मैं सुबेरा ही के चलल बाड़ी अब ले अइली ना फोन उन कैला पर लगते नहीं खे ओने से करतो नहीं अरे लड़की से भेंट क के रोब गोड़ लगता नहीं अरे दबाजी आज के बाद हमरा के मत बुलाई बा हम खाए खाती के हम आम ना खियाई बा पान रहुआ के अरे खियाइब कि ना खियाइब उ बात अलग बा काहे रोत पानी आम दूसर के बांटे देब ले के बाजार में देब कि ले ले हमरा आम खा ले जब दूसरे के खियाइब कर ले जी काहे नहीं चौथे आगे नहीं हां कुछ कहे के ना बा का करी का करे नहीं हाय देखी आपके गांव में एगो पागल में रहन हमरा पीछे लाग गइल बिया मोय आम छीन हमारा ले गांव में आधा पागल बना आदमी के करा के हम कहे कि बाची कहां वाली भेंट कराई हम जल्दी भागिए जले बाची ऊपर बाड़ी ऊपर हां मर गइल चुप रही महाराज अशुभ अशुभ बात बोली ना अरे छत ऊपर ठंडा कुल अरे चले लू तो हाँ, बखरिया बताइए, भाई यारो देखा लिया देनी ए, चला काचा चला कर चटनी पीसो हम झोला बनावो हम झोरा कहाँ से कुल गोरल बगीचा में का अरे दादी को नहीं बजीका में छिनलू हमरा के तू बगल चुप छिनारी देखिए तनकी लूर सहूर से बोली जान तनी के हां के ह पागल ये गांव के छिनार ये छाटल छिनार चुप रही सास मत बिगड़ जे हमरा बिगड़ जे कहतनी का एक घर के लगहर हई हम लगहर ना अगहर अरे छिनारी हमरा से छोट पेट पछा है पेट पोछा ए। माई के ढोलकी पूछ ले बाई देखी ये ना या एकरे ना बियाह जयमाला भई रहे उलटन है कुर्सिया हां दुल्हा दुल्हन करे के ने दुल्हा कुर्सिया उलट हां इछदनी भी ठीक हो जात रे दुल्हवा उलट जइतो हम बुलाई को कर के हवे के कहता ई तो हर बहिन ई तारा भौजी के माई है हम का करी ए बच्चा है आम द कैसे दो हम तो के लिए मेहनत कर सास में जाए के बाची के का हाल करत है विपत्ति ससुर से काहे ले घरे रहबे ना करेले हां दिन रात पमार रहा कब हो जा कब हो जा राती के पलंग पर हम ही सुते नी ओकरे संगे भूसाहुल वाला घर में हमर लड़की से हाय सुतरे अपना सुतना गुस्सा में खेले वाला करी हमर रहते हो के उगा कही घर में इज्जत लूटे देबो के उके जहिया से आइल बिया मर्द मेहर समझ एक नहीं खिंजा रहो से का हम कहीं अब ऐसे ना आदमी के मालकिन घर के बना के रखले बनी ना बनाओ जी मैं ताला तोड़ दी मिले ना मार का बकर चाटत है मार चले ऊपर पानी पी चल जब हम घर में ना आ करी मनो ले पकड़ जो आप चुप रे जो खिया हो अरे ये के तो है जवा दिन तार बिया मम्मा हटे हमरे का बेटी के गुजारा खाला ऐसी गोल बड़ू विदाई क दिन के शादी बियाह भइल लिया के जइया तब ना देखो सुन अपनों जात से हो। पहुंचौला पकेवाड़ी बंद करतो सब बहरी से लौट के कबेर हम आ गनी अपन बेटी के देख के जाई भले मराई ते कुछ आई हो जाई चल हो कहीं इनका संगे हरकत कर देलो मौगियो भाग जी का करब एगो काम करी का एकर के जे रखती काहे खातिर एगो गुरु हाथ जाती बाने वो का सास रही दुइयो दिन तुरंते सोचिया के कच्चो पानी पी के भाग